तो ये सब गीत हमारे माई बहन चाची चाहे यूट्यूब पे जितना लोग नईकी नईकी हमारे फैंस चाहे इनका फैन देखता लोग याद कर लोग एगो माध्यम बा हो गया सुनिए थोड़ा सा और हम जानता नहीं। देखिए इंस्टाग्राम पे हमरा सुनिए से बात हो रही इंस्टाग्राम पे मैसेंजर पे तो भैया कहत रहे कि हमार मम्मी बहुत बड़ा फैन है बुचिया तो पूरा परिवार भोजपुरी के जितना भी फैमिलियर लोग बा उ सब आपके सुनेला बड़ी चाव से सुनेला। बस हम ये कहे कि रुआ सही निमन निमन गीत गावत रही सही निमन निमन सुंदर सुंदर रुआ गीत गाई राउर गीत सुन के हमने के देखी रघु जौन गाएंगे तो हमने के माई बहन चाची लोग गावे ला लेकिन लोग भुला गए बा सोशल मीडिया के माध्यम से सब लोग सुनता। एक खातिर आपके धन्यवाद और एक बार जोरदार ताली आप लोग फिर से एकदम जोरदार ताली ताली बाजते नहीं खे जो हमरा पता नहीं है भाई कि हमने हां भाई मस्ती करी बोलो जोरदार ताली बजा दे हो कि सोने की सिंहरा वाली हमें अमबाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलक के बढ़िया खोला बबुआ पलक के बढ़िया मंगिया बहो रब हो खोला बबुआ पलक के बढ़िया मंगिया बहो रब हो खोला बबुआ पलक के बढ़िया कैसे के खोलिया पलक के बढ़िया कैसे के खोलिया पलक के बढ़िया मोर जागे लरल गाड़ी मोर जागे लरल गाड़ी ससुर जी के दिया हो मोर जागे लरल गाड़ी ससुर जी के दिया हो मोर जागे लरल गाड़ी। पंडियो जी लोग पे गाड़ी सुना दी देखिए हाँ एकदम देखिए ई जुगलबंदी पहला बार भइल बा ऐसे एक दो कलाकार के संग हमर भइल बा लेकिन आज फर्स्ट बार कलुहिया के साथ मुलाकात भइल बा। काहे आंसू भी आता ना तू काहे खिसियाता रह बस ज्यादा देर ना और 5 मिनट और बहुत ही सुंदर भइल बा। और देखिए पंडित जी पर कहल गइल बा गावे के ता मिलावतनी गणना ए पारे बाबा मिलावतनी गणना ए गुरु बाबा मिलावतनी गणना ए गुरु बाबा। देखिए यही पे बा गणना मिलावल जला तभी बियाह शादी होला देखल जला कि लड़का लड़की के गुण मिलता कि ना लेकिन आज के जनरेशन में गुण मिलता तो भाई 36 के आंकड़ा रहता तू हमरा से कम नहीं तो हम तारा से कम नहीं थी 19-20 हो गए चाहिए बस। तो देखिए गुड्डू के मन की गुड्डू के मन की बड़की खिलाड़ी अरे हाय सती के मन की बड़की खिलाड़ी घूमेली रोज कहाँ बैरिया बाजार में खोजली मोटू बेलाना ए तारे दिलावा कमीना ए तारे आई जो कितिया जो हमारे भाई कहते हैं सब हेलो हेलो एक गाने के बाद बंद कर दीजिए फिर यहाँ से शुरू है कि आलू 10 रुपया आलू 10 रुपया बर्गर 10 रुपया पंडित जी के पॉकेट में मोबाइल पंडित जी के पॉकेट में हत्ता रिंगटोन बाजेला हिलेला मोचिया रिंगटोन बाजेला ए हिमाजी एगो और गीत का वाला की एक पैसा 2 पैसा हर मतली हा पंडित जी अरे दही दावा के बहिनी के दाहे चली हा पंडित जी। कि पंडित जी जब शादी होला तो दोनों तरफ के पंडित जी रहे तो दिया लगे ओने के पंडित जी के तो यही में कहल जाला कि एही जाके पंडित जी के नहीं कहत पंडित जी
गीत के जब चलल बा